में रहने वाले कृषकों द्वारा रिफ्यूजी कैंप से हूँ। और जैसा कि आपने ये देखा होगा कि ये क्यों क्या हो रहा है, और ये काफ़ी 3 दिन से हो गया है और सरकार ने अभी तक सॉल्यूशन नहीं किया और हम बहुत बड़ा मुश्किल में फंस गया है और 4 दिन, 3 दिन से खाना नहीं खाया अभी तक। इसलिए हम सरकार से निवेदन है कि जल्द से जल्द हमारा समाधान करें और हमारा मांग को पूरी करें। और हमारा प्रशासन भी अभी तक कुछ भी नहीं किया और अभी तक अधिकारी की तरफ से कोई भी नहीं आया। इसलिए हम सरकार, मोदी सरकार से रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द हमारा मांग को कोशिश करें और हमारा मांग की पूरी करें। इसी तरह 4 दिन, आज 3 दिन हो चुका है, हमने रोक टोक किया है और खाना सुबह से आज अभी तक खाना नहीं खाए जनता और काफ़ी मुश्किल में है और अभी तक तीन आदमी की भी मर चुका है। Tini brao je mainai chubamo bai no bisku mai bu chá, muri mai bu chá khe se brao asuh khe khatungsung rao khe ongpai ye ma tong ou. Nrao joto nai di, bsa ni jora wo brao ni baoh ye dukho kláipai ye tong. Sudu brao ya, je nai ye tongnai pho no khaphang dukho no kláipai ye tong ou, himba nangkhruh nai pho joto se kroi, abo dei ong ye nangkhruh mchunai pho no nangkhruh mai ya, abo dei khe se onglaipai ye ma tong ou. Akhe ong mi nrao brao ni bo somisa no joto nai ye tong di, nrao brao ni somisa brekhe jora wo kathaoh ha, kman jora ong ye tong ha nrao. Bo khupo no update nai ye no tong ni hing khe bo nrao joto nai ye tongmai nai, nrao bo jora ni kautma dei.